हाँ, हाँ, भाग, भाग, भाग है। जावै तो घर नै गी। हैं? भाई, ऐसा घाम में क्यों भगाण ला रहे हैं? मैं उतर के पकड़ लूँ के? तू चाल घर नै, मैं देखूंगा कड़े तक भाग सकै है तू। भाग, भाग, भाग। भाग, भाग, और तेज भाग। तमन्ना, या न्यू क्यूकर? दो दिन पहले तो इसका ब्याह था, सफेद साड़ी में। इसका भाई, इसका बापू गेल इसका। क्या हो गया बेटी? तन्नै ना बेरा के हो गया? के बात होगी? तुम तो इसने डॉक्टर के लेके गए थे। हाँ, डॉक्टर के लेके गए थे, जब तो इसकी सच्चाई सामने आई है। क्यों मारण लाग रहे हो इसने? इसने म्हारा काला मुंह करवा दिया। काला मुंह करवा दिया? कै दिन होए हैं ब्याह ने? दो दिन। अर या प्रेग्नेंट है। और उस बटेऊ ने शायद इसकी सच्चाई का बेरा पाट गया था, ज्यां तै उसने या कदम ठाणा पड़्या है। तो फिर तो छोह में क्यां तै आ रहे हो? माँ, छोह में नहीं आवां। मतलब, पूनम, तू इसने भीतर ले जा। इतना बड्डा कांड हो गया, छोह में भी नहीं आवां, और तू भी इस्से की सपोर्ट लेवै। और थम क्या करो, खड़े के देखो, क्या करना है थोड़ा? अपना काम संभालो। मैं तो बस इतना कहूँ हूँ, गाम ने तमाशा दिखाई के फायदा है? या बात आराम तै बूझो इस पे। तो के करां? इसकी इस ओछी हरकत के कारण हम आत्महत्या कर ल्यां। और इसमें सारी तेरी कमी है। यो घर संभालण की जिम्मेवारी तेरी है। अक यो झाड़ू पोछा चूल्हा चौका भी हम करां? बेरा ना कित हांडै गित्तों में, कित और कित धक्के खाती, न्यू नहीं अपनी औलाद ने संभालूं। मैं मानू हूँ, छोरी पे गलती हो रही है, पर या बात आराम तै भी तो बूझी जा सके है। बता देगी वा, कौन छोरा था, किसका यो बालक सै। अच्छा, फिर बताए पाछे वो माथे पर तै कलंक हट जाएगा? फिर न्यू गाम ने तमाशा दिखाए तो कलंक हट जाएगा? जै न्यू हटता हो तो दिखा लो तमाशा, बुला लो उसने और फांसी तोड़ दो। के करां तो फिर, किमे सै इसका इलाज? तेरे समझ में ना आती बात? मेरे सारी समझ में आ रही है, मैं बस इतनी ही बात कहूँ हूँ, अक आराम तै बूझ लो उसतै, आराम तै बैठ के बात करांगे। याए तो गलती कर दी, आराम तै बूझ बूझ के छूट दे के इस ताईं। थोड़ा ये सख्त पहले हो जाते ना, तो यो दिन देखण ने ना मिलता आज। तो इब के चाहो, उन्हें जी तै मार द्यां? गाम में बदनामी होगी तो म्हारी ए होगी। बदनामी तो करवाणी ही थी इसने एक ना एक दिन। यो दिन तो आणा ही था, आज ना तो दो महीने पाछे, छह महीने पाछे होता। और इब मेरी बात सुन, इस तै पहले आस पड़ोस ने, गाम गुआंढ ने, किसे ने बेरा लागे, इस गंदे पाप ने गिरवा दे। प्यार तै माने, चाहे जबरदस्ती करनी पड़ो। और जै तेरे तै ना हो ना यो काम, तो मन्ने आगा लेणा पड़ेगा इब। ना, मैं बात करूंगी तमन्ना तै। करूंगी नहीं, कर ले। करूंगी, इब भी करूंगी कह है। बाबू, या मेरी माँ ने सिर पर चढ़ा रखी है, नहीं या तो इसा के काम कर देवै। तेरी माँ की गलती कोनी इसमें, गलती अपनी भी सै। तू घरां रहा करता, भांग पी के सोया करता, ध्यान नहीं रखता अपनी बेबे पे। मैं तो चलो बाहर काम खातर हांडे जाऊं हूँ, कई कई दिन में आऊं हूँ, लेकिन तू तो राख सका था नजर। होगी गलती बाबू, करांगे भुगतान। वैसे ये भी तेरी माँ ताईं बताए यो काम हो जाण दे, फिर इसने किते दूसरी जगह बैठावांगे, घर में पार कोनी पड़े। तमन्ना, यो सब के है? के कर दिया तन्ने? कम से कम मेरे ते तो बता सके थी। तू जाणे ना तेरे घरक्यां ने, तेरा भाई नै तन्नै जान तै मार देगा। क्यों करया तन्नै यो सब? के बताती भाभी, अर किस मुंह तै बताती? जिसतै मैं प्यार करूं अर वो मन्नै नाट जा कि मैं तेरे तै प्यार ना करता, यो मेरा बाळक ए कोनी। फिर मैं क्यूकर हाँ भरूं, क्यूकर कहूँ मैं थमनै, अक मेरा ब्याह करा दो, मैं किसी तै प्यार करूँ। तेरे साथ इतना सब हो गया और तन्नै म्हारे तै बताणा जरूरी भी ना समझा। इतने पराए मान लिए के हम? मन्नै सोची भाभी, जब मन्नै नू बेरा लाग्या मैं प्रेग्नेंट हूँ, मैं बहुत खुश हुई। मैं नू सोची मेरे घर के मान जाएंगे, वो तो तैयार है ही, पर जिसका यो बाळक है, वो ही नाट गया। तो एक बार मैं इस माँ, माँ, के हो गया यो सब? ना बेटी, के करया तन्नै यो? कती नाक कटवा दी म्हारी। माँ, मन्नै थारी नाक बजाण ताहीं यो सब करया। मैं चाहती तो मैं पहले भी बता देती, लेकिन मन्नै क्यों कही कि तुम मेरा ब्याह कर दो, मन्नै ब्याह करना है। मैंने सोची या बात दबी की दबी रह जाएगी, किसे नै ना बेरा लागेगा यो किसका बाळक है। पर इसी किमे बात थी तो तू म्हारे ती बता देती, हम तेरा ब्याह उस छोरे गेल करवा देते, कम तै कम या बेइज्जती तो ना होती। तू तो करवा देती माँ, पर आगला तो नाट गया। वो तो नू बोल्या, बेरा ना तेरे कितने यार हैं, किसका बाळक है यो? मन्नै ना बेरा था मेरी गैल नू धोखा होएगा। फिर तमन्ना, इब बता दे कौण है वो छोरा, हम बात करके देख ल्यांगे उसतै, के बेरा मान जावै। पूनम ठीक कहवै है बेटी, जै छोरा मान गया तो ठीक है, अर जै नहीं मान्या तो तन्नै यो बाळक गेरना पड़ेगा। तेरे बाबू और अबॉर्शन की कहवै हैं। ना माँ, मर जाऊंगी मैं, पर यो बाळक ना गिराऊं। उसके कह्या तै के होवै है, उसका मानण ना मानण तै के होवै है? प्यार की निशानी है यो मेरा। तमन्ना, बावली मत ना होवै। भाभी, मैं बावली कोनी। जब मैं इसकी खातर ब्याह कर सकूं हूँ, तो मैं इसकी खातर जी भी सकूं हूँ। इसनै बाप का नाम भी चाहिए है। गांव समाज में के मुंह दिखावेगी, के कहवेगी, कौन है इसका बाप? मैं बनूंगी इसका सब किमे। मैं ना करवाऊं माँ कुछ भी। तू समझा दिए बाबू नै अर भाई नै। बेटी, म्हारा समाज इतना गंदा है, अक बिन बाप की औलाद नै जीण भी कोनी दे ढंग सर। तू कित कित अड़ेगी? मैं हर उस जगह पै अड़ूंगी जड़ै तक मेरी पार बसाई जाओगी। तमन्ना, तू समझती क्यों कोन्या? सब इस बाळक नै नाजायज कहवेंगे। भाभी! मेरे पे चिल्लाण तै कुछ कोनी होवै, सच ना बदलै नू। बस तो हम गए, मैं के करूं? मन्नै मेरी बेटी भी प्यारी है अर इस घर की इज्जत भी प्यारी है। तू मानती क्यों ना? या बात तो म्हारी मान ए सकै है। ना माँ, बस या ए बात ना मानूं मैं। तू नू कहेगी मर जा तो मैं मर जाऊंगी इसके गैल, पर इसका गला ना घोट सकूं मैं। तम मन्नै मजबूर मत ना करो। तमन्ना, माँ। नीरू। हाँ माँ। के करे बेटी? बैठी हूँ। तू कित जा रही थी? ए, जा तो कित रही थी मैं, जिउ ए दुखी हो गया सुण कै मेरा तो। के हो गया? तमन्ना आ रही सै। तमन्ना आ रही है? हाँ। तन्नै बेरा है, कितनी भूंडी बनी सै। हाँ माँ, घणी बुरी कर दी उसकी गेल भगवान नै। या बात तो कती ठीक कहण लाग रही सै बेटी। भगवान किसे किसे बाळक कानी घणे दुख लिख देवे सै, ना वो उम्र देखे ना कुछ और, बस उसनै जो करणा है ना, वो तो करणा ही सै। इब्बी भी आड़ै ही सै ना माँ तमन्ना? ए आड़ै ही सै, मैं तो गई थी मिलण खातर, डॉक्टर कै जा रही सै वा, फिर आंदी आंदी मैं तो कमला होर कै चली गई। तबीयत ठीक कोनी उसकी? बतावैं तो न्यूए सै बेबे, अक घणी तबीयत खराब हो रही सै। बाकी तेरी तो सहेली सै वा, मिल आइए। हाँ माँ, जाके आऊंगी मैं भी। न्यू कह्या करैं, बचपन की सहेलियां धोरै बैठेगी ना, थोड़ा दुख सुख हल्का हो जागा बेचारी का, बतला लेगी तेरे गेल्या, जो और किसे तै ना बतला पाती। ईब जाऊंगी माँ, मन्नै बेरा कोनी था वा आ रही है, तन्नै बता दी, मैं सारी बात शेयर करूंगी उनकी। जा तो दो घूंट चा बना ल्या, पी कर ना फेर चली जाइए, तू भी पी लिए। हाँ, ठीक है। हे राम, मेरा के तो बन रही है। शौकी। के बात होगी बुआ? अरे बात तो के, वा नीरू की सहेली नी थी के तमन्ना, उसका ब्याह हो गया। हाँ बुआ, इस बात का तो बेरा ही ना है कि कुछ दिन पहले उसका ब्याह होया था। तो देख ना, राम नै के भुंडी बणाई सै। एक हफ्ता पहले तो उसका ब्याह होया और उसका आदमी भी चल बस्या। छोरी के हाथ की मेहंदी भी ना उतरी थी। मेरे तो समझ नी आंदा, के तो सुसराड़िए कहंदे होंगे अर के पीहर में कहते होंगे। पर न्यू सै, सही सै उसके माँ बाप, राख लेंगे छोरी नै। भाई दुख तो घणा ही होवै सै, पर कर भी के सकां। के हो गया? कुछ ना बुआ। कड़ै जा फिर? आड़ै ही। बेरा ही नी यो छोरा भी किसा सै, अपणी मस्ती में मगन रह जा सै। कोई ढंग की बात करै ना कुछ और नै, ये बात बताण लागी तो उठ के चलता बण्या। ए नीरू, लिया ए चा। क्या हुआ ये सब? मेरी वजह तै, मेरी वजह तै। के होया भाई? कुछ ना नीरू। किम्मे कोनी कर सके ना तू उसकी खातिर? सुण ली माँ तै, के हालत हो रही है उसकी। यो सब मेरी वजह तै होया है, मेरी वजह तै। आज वा किस मोड़ पै खड़ी होगी, उसके क्या हालात होगे, इस सब का जिम्मेदार मैं हूँ। हाँ, तू है, तू किम्मे कोनी कर सक्या अर ना इब कर सकै। या तो मजबूरी है, बस या तो मजबूरी है, मैं कुछ ना कर सकता। मजबूरी? इसी भी के मजबूरी होगी? बता दे ना भाई, के है जो तू बता ना सकता किसे तै? मेरी मर्जी तो आड़ै आवै, मैं किसे तै ना बता सकता। किम्मे होया भी होगा। होया तो बहुत कुछ, पर के कहूँ, किस आगे कहूँ और क्यूकर कहूँ। बस मन्नै सिर्फ इस बात का बेरा है, वा इस हालात में है ना, तो सिर्फ मेरी वजह तै। हाँ भाई, वजह तो किते ना किते तू ही है। जै तू उसतै ब्याह कर लेता ना, तो ना आज उसकी या हालत होती, ना वा विधवा होती, ना इतने दुख उसकी किस्मत में लिखे जाते। तो मैं के करूं, कित जाऊं? सोचा न्यू था सब कुछ ठीक हो जाएगा, पर आज उसकी इतनी बदतर बदतर हालत हो रही है। घर के उसने दुखी करै, इस दुनिया में कोई रहे ना उसका। जो कुछ था वो मन्ने खत्म कर दिया, मेरे बोलां ने खत्म कर दिया। इब्बी भी टेम सै भाई, संभाल ले हालात ने। कम से कम माँ तो ना समझ सकती तेरी बात, मन्ने बता दे जो भी बात है, मैं समझने की कोशिश करूंगी। नीरू। हाँ भाई। नीरू। हाँ भाई, बोल। मेरी बाहण तो एक काम कर दे, तमन्ना ने एक बार अपने घरां लिया, मन्ने उसतै बात करनी है। तेरी मान लेगी वा, तेरी फ्रेंड है। आज उसने बहुत सहारे की जरूरत है, आज उस धोरै कोई नहीं है। एक बार तू उसतै बात कर ले, और अपने घरां बुला ले। ना भाई, वा ना आवेगी अपने घरां। क्यों आओगी वा आड़े? वा ना आवे भाई, बेरा सै मन्ने। तन्ने कुछ नहीं बेरा नीरू, और हर बात तो वा तेरे ते शेयर करया करती, अपनी हर बात तू उसते शेयर करया करती। और आज उसने क्याहें का सहारा की जरूरत है, तो तू न्यू कहे ना आवे, तू एक बार कोशिश तो कर, उसते बात तो कर। और मन्ने पक्का यकीन है, वो तेरे कहे तो आ जाएगी। भाई, देख, वा आवे ना आवे, उसकी मर्जी सै, बाकी मैं कोशिश पूरी करूंगी उसने ल्याण की। ठीक है, रोवे ना, जाऊँ मैं उसके धोरे। के रहा, मानी कि ना मानी? स्याणा, समझाई तो थी, पर पर? पर वर कुछ ना है। ढंग तै समझा दे उस ताईं। उसने चालणा पड़ेगा अस्पताल में। अर यो काम तन्ने बेरा है ना, चोरी छुपके होया करे, किसे ने भणक भी नहीं लागणी चाहिए। हमने डॉक्टरां ते बात करनी है आगे। बाबू, मान जाएगी वो, कोई बात ना, उस पे गलती होगी, माफ कर दो उसने। बहू, तू इस घर की बहू है तो बहू ए बनकर रह। तेरी जो जिम्मेवारी बने है ना, वे संभाल। म्हारे काम में दखलंदाजी करने की कोशिश ना करे। पर बाबू। कह दी ना एक बार। ज्ञान दे लिया ना तेरा, हो लिया पूरा। न्यू कर, निकल। अर तू उसने किसे न किसे तरह मना ले, जब मान जाएगी तो उससे में भलाई है उसकी, ना तो फिर जान तै हाथ धोणा पड़ जाएगा उसने, जान तै मार देंगे उसने। ना स्याणा। राज। ना स्याणा। घाल ले पिस्तौल में गोली और काढ दे उसके माथे में आर पार। मैं समझा दूंगी उसने, पर मेरी छोरी ने मत मारियो। वो ही करेगी जो तुम कहोगे। जब घणी दया आवे है ना, तो हमने जो कही सै वा कर दे, ना तो मन्ने इसी औलाद की कोई जरूरत कोन्या। राज, थोड़ा इंतजार और कर ले बस। जब मान गई तो ठीक सै, ना तो फिर वो ही करना है जो हमने सोच रखी। मैं समझा दूंगी उसने। जै इस मामले में घणा टेम काट दिया ना, तो इज्जत का तार तार हो जाएगा और सब क्यांए खत्म हो जाएगा फिर। न्यू खत्म होण दूं कोन्या बाबू, यो इज्जत का सवाल है, तेरी का भी और इस परिवार का भी। राम राम ताई। राम राम बेटी। तमन्ना कठे है? तमन्ना तो भीतरे है, मैं तो खुद थारै आण नै हो रही थी। क्यों ताई? बेटी, तमन्ना की ना आसंग सी ना है, अर ऊँ ए हो रही है, उका जी भी ना लाग रहा। तो मैं तन्नै न्यू ए कहण आऊँ थी, अक शायद एक उसने अपनी गेल ले जा रै, हांड फिर ले रै वा, उसका भी और सा मन हो जा रै। ए ताई, तन्ने तो मेरे मन की बात छीन ली। ज्यां तै मैं आई हूँ मेरी गैल लेके जाण नै, उनको मन थोड़ो हल्को हो जाएगो। अर घूम फिर लेगी ना, तो उरे ही है तमन्ना? हाँ, भीतरे है, जा ले जा। और तम तो ठीक सो ना? हाँ, मैं ठीक हूँ बेटी। कोई ना। ले जा, और ध्यान राखिए बेटी माड़ा हाँ उसका। ताई। तमन्ना, तमन्ना, कित खो रही है? कित ना। सुन मेरी बात। तमन्ना, ध्यान कित है तेरा? सुन रही हूँ तो यार। मैं न्यू कही, मैं शॉपिंग करके लेके आई हूँ, चल तन्ने दिखाऊंगी के के लेके आई हूँ। अच्छी बात है, तन्ने नू खुश देख के मेरा दिल ने सुकून मिले है। मैं ना देख के आऊँ। क्यों? क्यों ना देख के आवे? मेरी खुशी में सुकून मिले सै न तन्ने, तो चल मेरी गैल। तन्ने नू भी बेरा होगा अक मेरी गैल के बन रही है, फिर भी तू नू चाहवे है कि मैं चालूं। ना, पहली बात तो माँ ए ना जाण देगी मन्ने, अर दूसरी बात, थारा घर बहुत दूर है बेबे, अर समाज के ताने सुनते सुनते मेरे तै कोनी जाया जा। ताई ते तो मैं पूछ के आई हूँ, ताई ने हाँ कर दी। रही बात समाज की, समाज तो किसे का कोनी, भगवान ने भी गाली देवे है कि यो राम जी नू ना करता, नू ना करता। खुद ने संभाल और निकलने की कोशिश कर इस सिचुएशन ते। जितना बोलना आसान है ना, करना उतना ही मुश्किल है। टाइम लागेगा निकलण में। धीरे धीरे कोशिश कर। और देख, मैं तेरी खातिर तो आई हूँ, तू चाल, मेरा मन राख दे, बस चाल। सोकी है उड़े? कोई कोनी, कोई कोनी, मेरी माँ तो गई गीतां में और मैं एकली हूँ, मेरो मन ना लाग रह्यो थो, ज्यांते मैं तन्ने लेण ने आई हूँ। ना यार, मैं ना जाऊँ। सच्ची में कोई ना है, आपां दोनों रहवांगे, दोनों मस्ती मजाक करांगे। देख घुट घुट के न्यू के किस तरियां हो रही है। चल ना, तू किम्मे बोल, तन्ने चालना पड़ेगा। चाल, खड़ी हो जा। नीरू। आजा, आजा, देख कोई नहीं। दिखा दे यार, के दिखावे है? रुक, मैं लेके तू इत क्यों लेके आई है? घर क्यूकर पड़ गया यो? यो तो रुक नीरू, जा हाथ तो छोड़। प्लीज, एक बार बात तो सुनेगी? यार, मन्ने कुछ भी ना सुननी। न्यू नजर छुपा के जाए तो काम कोन चालै, बात सुन ले एक बार। इसका काम चाल रहा है ना, मेरे ते जलील करके? इसका काम चाल रहा है ना, मेरी हालत देख के? इसने सुख शांति मिल रही है ना, मन्ने नू रोमती तड़पती देख के? फिर इब के रह गया यार? बोल भाई। तमन्ना, मेरी बात तो सुन ले। मानूं इस चीज का जिम्मेदार मैं हूँ। हाँ, तू है जिम्मेदार। तो फिर इसका मतलब यो थोड़ी ना है कि यार तू मन्ने देख के मुंह मोड़ लेगी, मेरे ते बात ना करेगी, मेरे ते बोले ना गी। तन्ने के करया था? याद होगी ना तेरे? तू अपना बालक ताई नाट गया यार, और तू मेरे ते या उम्मीद रखे है कि मैं मुंह भी ना फेरूं। वो टाइम कुछ और था यार, सिचुएशन अलग थी। मैं चाह के भी वा चीज तन्ने नहीं बता सकता, पर इसका मतलब यो तो ना है कि आज तू मेरे तै आंख भी ना मिलाओगी। आज इतना नीचे गिर गया के मैं? जिस आदमी की परछाई ते भी तन्ने प्यार था, आज उसकी सूरत ते भी नफरत होण लग गई। हाँ, नफरत है तेरी सूरत ते, तेरा साया ते, तेरा नाम ते। अपना करेड़ा भूले मत ना। अर इब तू के साबित करना चाहवे मेरे पे तरस खा के कि मैं विधवा होगी तो तू तरस खा लेगा? आ जा, वापिस आ जा मेरे कने लौट के। मैं किसे पर तरस नहीं खांदा, और इस रिश्ते ने तरस का नाम मत दे, एहसान का नाम मत दे। मैं मानू, वो आदमी मरा है मेरा। तो मैं मानू, सारी मेरी गलती थी, मेरी वजह से यो सब होया। पर बालक मेरा आज भी जिंदा है। जो उम्मीद, आस मैं तेरे धोरे लेके आई थी कि यार, अब अपने कने ऑप्शन है, आपां शादी कर सकां हां, अपनी शादी हो सके है, मेरे पेट में तेरा बालक है। तू के बोले यार? तू क्यूकर बोल सके है इतनी घटिया बात? तो होगी गलती, और इसका प्रायश्चित करण का ही मेरे धोरे मौका है, तो मौका तो दे दे। मैं तेरे पे एहसान नहीं करता, बस जो कुछ होया है वो ठीक भी नहीं कर सकता, कोशिश तो कर सकूं हूँ। हाँ। वो चीज भुलाण की। कर सके है तू कोशिश, तू कोशिश कर कि तू मन्ने भूल जा, तू कोशिश कर, इसका ब्याह कर दो, इसके खातर कोई लड़की ढूंढ लो, अपनी जिंदगी बसा नया सिरा ते, क्योंकि मैं तो विधवा हूँ, मेरे ऊपर विधवा का टैग लाग रहा है। तो फिर जो सिचुएशन तेरी गेल्या हो रही है, वा ही मेरे पे देखना चाहोगे? ना, मेरे में जो बन रही है, वा मैं तेरे में कत्ती ना देखना चाहूँ, क्योंकि मेरी जिंदगी कितनी बेकार है, जीना कितना मुश्किल है, इस बात का मन्ने बेरा है। अर प्यार मन्ने करया है, तन्ने ना। तन्ने मैं खुश देखना चाहूँ हूँ। खुश रह, आगे बढ़, ब्याह कर, बालक जाम, अपनी जिंदगी में आगे बढ़, खुश रह। मेरे ते कोई उम्मीद ना लगावे, और जो कोशिश तन्ने आज या करी है ना, चाह के भी दोबारा ना करिए। तू के सोचे है, तन्ने इतना बुरा करया मेरी गैल, अर मैं तन्ने बददुआ दूंगी ना। किसी की बददुआ की जरूरत ना है। मन्ने करया ना गलत, तो उसने भुगतण भी मैं लाग रहा हूँ। हाँ, तो क्यों करया तन्ने, बता दे ना। भुगतूं किसे और के, मैं कहूँ, मेरे ऊपर पड़ जांदी, मेरे ऊपर बीत जांदी, मैं सह जांदा। और के कह, ब्याह तो ठीक सै, मैं ब्याह कर लूंगा। जिंदा लाश बनाणा हो ना अपनी तरह, मैं कर लूंगा, रह जाऊंगा न्यू ए ज्यूकर तू है। पर एक बात कदे मत भूलिए, इस दिल के दरवाजे तेरी खातर खुले थे और उसमें सिर्फ तू ही रहेगी। ये बंद हो जाओ चाहे मैं मर जाऊं। जिस दिन मैं झोली फैलाण आई थी, मांगण लाग रही थी भीख तेरे तै, उस दिन कड़े गया था तू? तो उस बात ने छोड़ दे ना। क्यों छोड़ दूं? क्यों? गलती होगी यार। मेरा सब किमे बर्बाद हो गया, तू गलती मानना इस चीज ने। तू देख, मैं किसी और की होके विधवा हूँ। तो यार, या चीज ठीक भी तो हो सके नहीं? क्यूकर ठीक हो जाएगी? क्यूकर ठीक हो जाएगी? जिसके नाम का मन्ने सिंदूर भरा था, वो भूल जाएगा? जिसके नाम का मैं बालक लिए हांडू हूँ। के कही थी तन्ने? तू तो करेक्टरलेस है, के बेरा किसका बालक है यो? उस दिन इसका बाप मर गया था। अरे, जो इंसान अपने बालक ने अपना नाम नहीं दे सके। तने मैं मारना हूं ना, तो एक बार मार दे, फांसी लटका दे, गोली दे दे जहर की ल्याके, न्यू कर दे, तू मर जा, मैं मर जाऊंगा। बार बार उन घां ने मत कुरेद दे, उन पसली। नीरू, आगे तै मन्ने आड़े ना लेके आइए यार। तू यो सब दिखाणा चाहवे थी मन्ने? नीरू, समझा ना, तू तो समझा, कुछ तो बोल। मजबूरी थी, वा बता दे। कोई मजबूरी कोनी यार, इसके ना बोलण ने शब्द कोनी हो, मजबूरी के बतावेगा? इसकी आंख्यां में देख, मजबूरी होगी शायद कोई। बता दे भाई। दर्द तो तेरी भी आंख्यां में है, रोण तो तू भी लाग रही है। अगर तेरी जगह मैं होती भाई, सोचिए एक बार। छोड़। तमन्ना। सुन तो मेरी बात यार, मैं मानू हूँ सब कुछ मन्ने करया, इसका जिम्मेदार मैं हूँ, पर मैं तेरे तै ब्याह करना चाहूँ। क्यों? मैं नहीं देखना चाहता यार, के हाल बना लिया तने कॉलेज में, याद है के तेरे? सब कुछ याद है, कुछ भी ना भूली हूँ मैं। नफरत थी तेरे इन चीजां तै। अपने अलग अलग चीज बना के दिखा दी। आज मेरा फैशन डिजाइनिंग का यो है, आज यो है, बना बना के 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 पहरा करती है, पर आज इस साड़ी में क्यूकर रह सके, क्यूकर बोल सके तू उन चीजां ने? एक पल में सारी चीज छोड़ दी, पराई कर दिया तेरे यार। तेरी गिफ्ट दियोड़ी है यार, पहरनी तो पड़ेगी ना। इसे महंगे गिफ्ट तो मैंने कदे सपने में भी ना सोचे तेरे खातर। अच्छी लगे ना या मेरे पे? खुश है ना तू मन्ने देख के नू? तू मेरी बात तो सुन। देख, तू मेरे खातर ना, अपने खातर ना, पर इस बालक खातर कर ले ब्याह। इस पे तो म्हारा दोनों का हक है। अच्छा। इसकी तो सोच ले। तो तू और भी ज्यादा तरस खावे मेरे पे। इस बालक खातर ब्याह करना चाहवे है ना? मन्ने इसके खातर सब कुछ करया, लेकिन तेरी इन हरकतां तै मैं इसने मार दूंगी। मेरे घर के पहले ही मारना चाहवे हैं, पहले ही मेरे गेले पड़ रहे हैं, अबॉर्शन करवा ले, करवा ले। पर मैं अड़ रही थी ना, मेरे प्यार की निशानी है। पर जब प्यार ही ना रहा अपना, तो निशानी राख के मैं क्या करूँगी? कह दूँगी आज जाके, करवा देंगे अबॉर्शन। फिर तो तू ब्याह ना करेगा ना, फिर तो तन्ने मेरी कोई जरूरत कोनी। क्यूकरे तो मान ले, अपने खातर, इस खातर, मेरे खातर। अरे यार, मान जा ना। मैं, तमन्ना। तमन्ना। माँ, कुछ भी हो जाओ, जिस खातर इतना सब करया और आज उस खातर सब कुछ दूर जाण लाग रहा। ना तमन्ना, मेरे चाहे कुछ भी हो जाओ, पर यो काम तो मैं ना होण दूं, यो काम ना होण दूं। अरे वो नया परफ्यूम लेकर तो कड़ै गया वो? परफ्यूम ने छोड़ो, वो मैं न्यू कहूं थी, तमन्ना मान गई अबॉर्शन खातर? मानना क्यों ना की, मानना तो था ही। हाँ, तो फिर के करना है अब? करना के था, तैयार करो उसने। आज? आज तो टाइम ना रह्या, कल सुबह। घेर में भी मिस्त्री लगाणा पड़ेगा ना, चौमासे में डांगरां पै पड़ेगा किसे दिन। बाबू, ये खुशखबरी है। के? तमन्ना अबॉर्शन खातर मान गई। चलो, ठीक होया यो तो। फिर बाट क्यां की देखै है? हॉस्पिटल में ले चाल आज ए। मैं सोचा बाबू, मौसम खराब सै, मैं तेरी बोड़िया तै सुबह ही कह दी। अरे मौसम का के करणा है, आपां ने पायां पायां जाणा है के गाड़ी में बैठ के जाणा है? के हो गया? अरे वो है काम, और क्या होणा था? उस काम की टेंशन सै। तमन्ना मान गई माँ। तमन्ना मान गई? उस बोड़िया ने बात कर ली, तन्ने तो बेरा ना की ढाल बात करी थी, उसने मना ली है बोड़िया ने। इब घणा जिक्रा ना करो, हम जावां हां तमन्ना ने लेकर, और डॉक्टरां तै बात कर ली है मन्ने फोन पे, सारा काम सेट कर रखा है, ठीक सै? श्याणा, मैं भी चाल पड़ूंगी गेल। तू धोखा ही क्यों उड़ै है? भंडारा लाग रहा है, मैं भी चालूंगी। तो श्याणा, इसे कामां में लुगाई तो चाहिए एक गेल। उड़ै डॉक्टर नर्स घणे हैं। तो अपणा कोई काम कोन्या उड़ै, जो करणा है डॉक्टरां ने करणा है। फिर ठीक है, मेरी टाल करो, पूनम ने ले जाओ। लेकिन जाओगी जरूर, कुण सी न कुण सी, मानना नहीं। कह दिया रे उस बोड़िया ने, वा चाल पड़ेगी साथ। ठीक सै बाबू। तू घरां ए रहिए। घरां ए हूँ मैं। कदे किसे लुगाई पताई आगे जिकरा कर दे, आदत तो है थारी। मैं किसे आगे जिकरा ना करूँ। हाँ, ठीक सै तो घेर का निपटा के और अपने सीधी घरां चली जाइए, हम जावां और आ ल्यांगे। और जब वार हो जाएगी तो फोन कर देंगे, ठीक सै? ठीक है। कदे न्यू कह, मन्ने तो चिंता हो रही थी, मैं तो बैठी थी, सोई कोनी, खाया कोनी। खा पी के अपना सो जाइए। चल बाबू, लेट ना करे। चौकी, यो नहीं मानना है बाबू, इसका इलाज तो बांधना पड़ेगा। मतलब, कित जाओ हो? थम भीतर रहो। बाबू। भीतर रहो थम। एक मिनट, भीतर हो ले। ना, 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 ना। खिलौना ना है यो। ना मन्ने या खेलण खातर ले राखी। चौकी। चालती आण टेम नहीं लाओगी भैया। अरे तो यार गर्मी ना दिखावै अड़ै, हम किते काम जाण लाग रहे हां। के करण लाग रहा है तू? मैं तेरे ते नाटी थी ने। मेरी जिंदगी में मत ना आइए, मत ना इस रास्ता में आइए। तो मन्ने तो छोड़ दी थी ना, पर आज, आज के करण चाल रहे थे तम? और तू बोल ले, सच्चाई के है? अपनी जबान ते बोल दे। मन्ने तमन्ना तेरे ते बहुत समझाई कि मैं तन्ने ना बता सकता, ना समझा सकता। सच्चाई के है, इस पर पूछ, यो बताओगा। कौन सी सच्चाई की बात करे है तू? अरे के टाइम पास करण लाग रहे हो? के चल रहा है यो सब? वा है सच्चाई, जिसके कारण इतना सब हो गया। आज जो तेरे गात पे सफेद साड़ी है ना, इसका जो कारण है, सुनना चाहोगी ना? बहुत हो ली, है तेरे में हिम्मत? हाँ है। तो सुन। लगा मिची सी हो रही थी, टूटे थी अंगड़ाई, तले खड़ा कोई रुके। ये और मजनू, क्या हाल चाल तेरे? थल्ले आ। तू आड़े? मैं तेरे ते हिंदी में समझाण खातर आया हूँ। थम म्हारे घरां बड़े क्यूकर हो, पहले न्यू बताओ। दरवाजे तै। पैड के आला मांह चढ़ के आए। न्यू किसे के घरां बड़न की हिम्मत है म्हारी? ना है। अरे हाथ नै नीचे भोंक पहले तो। औकात में रह, औकात तै बाहर जागा ना, तो अंजाम बुरा होगा। औकात की बात उस तै करया करे जिसमें दम ना हो, अर जिसकी हड्डियां में पाणी भर गया हो ना, वो डरया करे। तू मन्नै आड़ै डराण आया के, हैं? तन्नै नसीहत देण खातर आया हूँ, जै समझ जा तो टेम सिर, नहीं तो वो काम होगा। कौन सा काम होगा? कौन सा काम होगा? तू मन्नै बता ना, कौन सा काम होगा? और कर दे वो काम। आराम तै बता रहा हूँ। ओ भाई। आशिक है। एक बार इन्हें फिल्म दिखाई जाके। हाँ तो दिखाओ ना, मैं भी बाट देखूँ हूँ। छात पर चढ़ रहे हाँ, लोग तमाशा देखेंगे और मैं ना चाहूँ कि तेरे गरीब का तमाशा बने। मैं भी न्यू ए सोचूं हूँ कि छात पर चढ़ रहे हैं, लोगां नै तमाशा ना दिखे ना, कित होण बगाऊंगा, समझ में बात नहीं आओगी। अपनी हाथ में रह के बात कर लिए। ना तो, हाँ, हटा पहले तो। ना। शेर ना बने। शेर जाम राख्या हूँ मैं, ठीक है। साफ सीधी बात सुन तू मेरी, मेरी भाण की जिंदगी तै लिकड़ जा, बता रहा हूँ। मन्नै बेरा था, आड़े फिर के बात आड़े आणी है, तो मेरा जवाब सुनेगा ना? ना जाऊँ उस तै दूर, प्यार करूँ उस तै, जिंदगी में रहेगी तो वाए रहेगी। आगी समझ में? या बात चाहे तू ईब कह ले, चाहे फेर कह ले, और चाहे कितना ही थूक बिलो ले। समझा यार इसनै, मेरा पारा हाई हो गया ना। बात नै समझ। अरे जब थारे तै एक बार बता दी, समझ में कोनी आंदी के कोई सके? सामाजिक बात सही है, ठीक सै, अर क्यां की इज्जत होया करे, तो इज्जत लांघा मत ना क्यां की। तो थारी इज्जत इसे में है, तो म्हारे तै चुपचाप लिकड़ जाओ। हम तो लिकड़ जाएंगे, पर तू भी लिकड़ जा म्हारी भाण की जिंदगी में तै। मैं नहीं लिकड़ जाता। प्यार करना हंसी खेलना है? और तेरी जिंदगी में तै उसनै लिकाड़ दूंगा तो? चातरा चाय में माखी पड़्या करे ना, और लिकाड़ के फेंक दिया करे, नू लिकाड़ के फेंक दूंगा। दम है तो यो काम भी करके देख ले। तू के सोचे है, एक तरफा प्यार है? मेरे तै फालतू भरोसा है दोन्यां नै मेरे ऊपर, और मेरे तै फालतू वा मेरे तै प्यार करे है। प्यार करण खातर ऊपर जाणा पड़ेगा फिर तन्नै। तो कोई बात ना, मरणा ही है, आज ना तो काल। और वो तो भाग आला समझूंगा मैं अपणा आप नै, जो उसकी खातर मौत आओगी। तेरी नहीं, उसकी। भाण है मेरी, उसनै मारण खातर मन्नै कोई बहाना ना चाहिए, कुछ भी घोल के पिला दूंगा और हाथ से साबित कर दूंगा। देख, बावली बात नहीं करा दे, अपनी भाण। हाँ, मैं वो हरामी भाई हूँ जो अपनी जिद के ऊपर कुछ भी कर सकूँ हूँ। मैं बताऊँ हूँ, तमन्ना का कुछ नहीं होना चाहिए। अगले इच्छा राख। तमन्ना की सांस जब तक चलेंगी, जब तक तू चाहेगा। तो बता, तेरा क्या फैसला है? टूटे गोडे साले के। तेरा है था। तमन्ना बाबत मैं कुछ भी कर सकूं, देख, उसका कुछ नहीं होना चाहिए। कुछ ना उसका, या टेंशन छोड़ दे तू। पर हाँ, तेरे तै मिलण आओगी, तू उसनै क्यूकर कन्विंस करे, मेरे तै दूर जा, कुछ जा, मतलब एटसेट्रा कुछ भी, वो तेरी हेडेक, ठीक है? पर उसनै अपनी जिंदगी तै काट दे। चलो रे। ये बता तमन्ना, किसकी गलती है? क्यों करया तन्नै यो सब? क्यों करया? तन्नै अपनी भाण की जिंदगी बर्बाद कर दी, किस खातर? बदला। मैं इसतै बदला लेणा चाहूँ था। मन्नै तेरा के बिगाड़ा था? के कमी थी मेरे? न्यू तो बता। किस चीज का बदला लेणा चाहवै था तू? हाँ? बोलेगा? बाबू, एक बार बात तो सुन लो इसकी। जल्दी बोल, ना तेरे माथे में गोली काढ दूंगा। इसकी बुआ की छोरी नै भरे कॉलेज में मेरै थप्पड़ मार्या था, उस चीज का बदला। बस इतनी सी बात खातर तन्नै कितने की जिंदगी बर्बाद करी, न्यू सोच्या के तन्नै? हाँ? अरे मैं तो तन्नै अपना सब तै वफादार समझै था अर बहुत समझदार समझै था, लेकिन तू तो कीड़ा निकल्या, कीड़ा। इतनी छोटी सी बात खातर इतना बड्डा गेम। हमने थारी बेबे की जिंदगी खराब कर दी। किसनै समझाण लाग रही है भाभी, जिसकै कदे समझ में कोनी आणा। अर तू या बात जब भी बता सकै था ना, मैं आई थी तेरे धोरै। देख, यो आड़ै है ना, सारा घर में ढूंढै। हेलो। हाँ। के बात, आज तो देख के खुश भी ना होया? राजी हूँ मैं तो। देखण लाग रहा है किसा राजी है। जल्दी बैठ, बैठ जा, बात बतानी है। एक खुशखबरी है। तो बता दे ना फिर। और इस ब्याह की तैयारी कर ले यार, प्रेग्नेंट हूँ मैं। प्रेग्नेंट है? तो मैं क्या करूँ इसमें? और किसका बालक है पेट में? पागल वागल है के तू? क्यूकर बोल सकै है तू या बात? ठीक कहूँ मैं, समझ में ना आंदी के, बैरी हो रही है क्या तू? यार। देश का पाप गंद अपणे पेट में ले घूमे। मेरे तै ब्याह करके मैं औलाद ढोंदा हांडूं के लोगां की? क्या बोलण लाग रहा है यार? मैं ठीक बोलण लाग रहा हूँ। यार। तेरे लक्षणां नै माछी ढाळ जाणू हूँ। तेरे जिसी निरी छोरी हांडै है। हांडै गुलछर्रे उड़ांदी, अपणी शारीरिक इच्छा पूरी करदी हांडै, जै किमे उक चूक हो जा। चुप हो जा, नहीं मैं जान तै मार दूंगी तन्नै। तो मार दे, ऊं भी जान तै ही मर जाऊंगा मैं, जब मैंने ब्याह कर लिया तो। तेरे लक्षण देख के, तेरी हरकत देख के, तेरी, मतलब यार कुछ भी। तन्नै बेरा है ना, मैं श्याम बाबा नै बहुत मानू हूँ यार, मैं उसकी कसम भी खा सकूँ। अरे तेरे जिसी तो उन बाबे का नाम डबोए हैं। कदे श्याम बाबा, कदे कुछ, कदे कुछ। मैं उसकी कसम खाऊं, माँ बाप की कसम। थारे बरग्यां पै के भरोसा करे? अरे मेरी बात सुन ध्यान तै, ब्याह करेंगे थारे करके, अपनी मर्जी तै, उनकी मर्जी तै चुपचाप ब्याह करवा ले जी तै। अर ये पाप नै भाई मैं तो हाथ जोड़ूं, देख मेरे सिर मत थोपे किसे का पाप है। न्यू मत ना करे यार। न्यू मत ना करे। तन्नै बेरा है, यो तेरा और मेरा प्यार की निशानी है। तू ये सारी चीज बोल भी क्यूकर रहा है? ले, कौन सा प्यार, किसा प्यार? अर मैं तो एक मिनट खातर भी मेरे तै प्यार कोनी करा, बस तू न्यू बता दे। कोनी तन्नै मेरे तै प्यार? ये इमोशनल होके मेरे धोरै मत दिखावै, आगी समझ में? प्यार था, ठीक है, टाइम पास था अपना भाई, तू भी राजी थी मेरे के लिए, मैं भी राजी था, हो गया, एक दूसरे के हांस्या बोल्या करते, इसका मतलब यो थोड़ी ना कि चेप हो जा। मजाक कर रहा है ना, तो बहुत गंदा। अरे मैं क्यों मजाक करूं था? मजाक कर रहा, इन चीजां मजाक होया करें के? मजाक तो तन्ने बना के धर दिया मेरी जिंदगी का, मतलब कुछ भी तू आओगी, कहोगी, बकेगी, मैं मान लूंगा। वाह, शाबाश। देश के गुलाम। तू मानै है ना कि यो बालक किसे और का है? तो और का के है? और मैं भी किसे और की हूँ। तो होगी, उस बात का मन्नै के हूँ ना, तेरी नजरां में हूँ ना, तू कहण लाग रहा है तो। तो सै, कितनी बार कहवावेगी? लिख के दूँ इस बात नै? तू न्यू सोच रहा है, छोरी है अर न्यू ही गिड़गिड़ा कर रह जाएगी के मर जाएगी, पर मैं उन कमजोर छोरियां म्हां तै ना हूँ। इब देखिए, मेरा ब्याह भी होवेगा और इस बालक नै नाम भी मिलेगा बाप का। इस बात का तो मन्नै बेरा था, मैं तो चांस था एक, ठीक है, तुक्का मार दिया, जब मान गया तो अगला ठीक है, ना तो कुछ भी। के कर दिया यार मन्नै यो? माफ कर दिया यार। तो क्यूकर बताता? जब मैं तन्नै कह देता, तमन्ना, तू भूल जा मन्नै, तू चली जा मेरी जिंदगी में तै, तन्नै क्यूकर समझाता? मेरे धोरै कोई चारा तो ना था। मैं मानू, मेरी गलती है, मेरे पे गलती हुई है। सबसे बड़ी गलती अड़ै ही होगी कि मन्नै तेरे पे भरोसा कोनी करया। सबतै बड्डी गलती मेरे पै होगी आज, जो मन्नै तेरे पै भरोसा ना करया। अर कम तै कम न्यू तो सोचो हो, जितना हक तेरा है इस पै, मेरा कुछ ना लागता के? मन्नै क्यूकर बोली होगी इतनी सारी बात? मेरा जी ना जळ्या होगा के? जवाब दे इब इन सारी बातां का। मैं कड़ै जाऊं इब? के करूं मैं? बेटी, बेटा शौकी, माफ कर दिए मन्नै। गलती तो बहुत बड्डी हो रही है। हो रही है तो इस गलती नै खत्म करो ना। या धरी पिस्टल, लो पकड़ो, पहले इसकै गोली मार दो और बाद में बेरा मार दो। मैं हाथ जोड़ तै माफी मांगू तेरे तै। मैं अपनी इस गलती का पछतावा कर रहा हूँ, लेकिन इब मैं इस गलती नै सुधारना चाहूँ हूँ। तू मेरी बेटी की जिंदगी बसा दे, तू इसका जीवन साथी बण जा। मैं आशीर्वाद दूँ थामनै, हाथ जोड़ के एक बाप की विनती है, या बात मान ले बेटा मेरी। बेबे, मैं तेरे तै किस मुंह तै गलती मानूं? गलती? बात तो सुन के जा। तेरे भाई नै माफ नहीं करेगी तू। जिंदगी भर का बोझ यो क्यूकर ढोऊंगा मैं? गलती तन्नै इतनी बड्डी करी है, तन्नै कोई माफ नहीं कर सकै। ना तमन्ना तन्नै माफ करै, ना मैं तन्नै माफ करूं। अर माँ नै इन सब बातां का बेरा लागेगा तो सोची है आपनै के बीतेगी माँ पै? अर मैं माफ कर दूंगी आपनै? कदे भी ना। इब ले लिए बदला, कर लिए घमंड, कर लिए ना जिंदगी बर्बाद, खुद की भी, म्हारी भी, बुढ़िया की भी। चलो बाबू घर नै। बाबू, गलती होगी मेरे तै, मन्नै माफ कर दे। अरे कोई माफी की जरूरत ना है, चल बेटी। तो राम राम जी सारां नै। भाई, जिसी गलती मन्नै करी, वो थम मत करियो, क्योंकि जीवन में जो छोटी छोटी गलती हो ना, उन्नै इग्नोर करणा सीखो। सब कुछ बर्बाद हो सकै है, ज्यूकर मेरा होया है। तो जितना शांति तै रह्या जावै, कोई थप्पड़ मार दे, कोई बात ना यार, इग्नोर करो, पर बात हद तै ज़्यादा बढ़ जाए ना, तो कदम उठाणा चाहिए। तो आपनै वीडियो कैसी लागी? वीडियो नै लाइक करो, शेयर करो, कमेंट करके न्यू बताइयो कि भाई कैसी थी वीडियो, और ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो। जय हिंद, जय भारत।